सभ्भे मगहिया भाई-बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 14 जनवरी मकर संक्रांति हे। अलगे अलगे जगह पर अलगे अलगे नाम से मनावल जाहे ई परब। प्रयागराज में आस्था के महाकुंभ शुरू हो गेल। पहिला दिन 1.6 करोड़ श्रद्धालु त्रिवेणी में लगौलन आस्था के डुबकी। विदेशी श्रद्धालु होयलन भव्यता देख के मंत्र मुग्ध। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कश्मीर के सोनमार्ग से जोड़े वाला जेड मोड़ सुरंग के कैलन उद्घाटन। उ अपने सुरंग के अंदर दाखिल होयलन आउ काम करे वाला मजूरा से कैलन भेंट। कुमारी रागिनी मगही के कबीर मथुरा प्रसाद नवीन के काव्य संध्या पर कैलन पीएचडी। सेंटेक्स 1048 अंक नीचे लुढ़क गेल। बलान नदी के गाद जल्दीये साफ करावल जायत। तिरुपति मंदिर के लड्डू वितरण केंद्र में आग लगे से मच गेल अफरा-तफरी। मोतिहारी के छतौनी में एगो टैंकर से 1 करोड़ रुपया के गांजा पुलिस कैलक बरामद। अमेरिका के लॉस एंजिल्स में आग अभी आउ फैले के आशंका हे। जापान में कल भूकंप के तेज झटका महसूस कैल गेल। इजरायली हमला में गाजा के 19 आदमी के मारे जाय के हे सूचना। इंग्लैंड के प्रधानमंत्री कीर स्टारमर कहलन कि इंग्लैंड आर्टिफिशियल इंटेलिजेंस के क्षेत्र में विश्वगुरु बन सकऽ हे। विश्व शांति लेल महाबोधि मंदिर बोध गया में लद्दाख जम्मू चेमो प्रेयर शुरू कैल गेल। तपोवन महोत्सव 2025 आज मनावल जा रहल हे। बेलागंज के थानेदार आउ सिपाही पर बालू लदल ट्रैक्टर चढ़ावे के कैल गेल प्रयास, बाद में ट्रैक्टर पलट गेल। बैरागी में एगो रैन बसेरा में साल भर से रेलवे कर्मचारी ओकरा में रह रहल हे। गया से प्रयागराज लेल चलावल जाल 40 गो विशेष ट्रेन। आउ अब कुछ खेल के समाचार। बीसीसीआई के सचिव शौकिया के कैल गेल भव्य स्वागत। चैंपियन ट्रॉफी लेल ऑस्ट्रेलिया के कप्तान होतन पैट कमिंग्स। ऑस्ट्रेलिया ओपन में अमेरिका के नौसिखिया खिलाड़ी एलेक्स मिशेलेन सितसिपास के हरा देलन। बिहार के अंशिका तीरंदाजी वर्ल्ड कप में साधतन निशाना। 48वां राष्ट्रीय खेल में 10,000 खिलाड़ी के भाग लेवे के है अनुमान। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।